कोनी। भगवान की नांव की तुलना किसो ही नहीं कर सके। सप्त ऋषि सा ऋषि नहीं है, वेद व्यास सा ज्ञानी ना, हरिश्चंद्र जैसो राजा कोनी तो सीता सी महारानी ना। धरती माथे राजा घणा ही होया, बाकी सत्यवादी राजा हरिश्चंद्र हीरको ई धरती माथे कोई हो को सके। राजा हरिश्चंद्र सत्यवादी, तो पिताजी के पिताजी तो चोर हो। राजा हरिश्चंद्र के पिताजी रो नाम तिर सिंह जी हा। कह्या करे ने, ओहो, हे जे तो तिर हिंग है ना। हैं? ओहो, हे जे तिर हिंग है। यो केवे नी के, या केवे नी के तिर हिंग आ जी तो आ चीज हूँ तो दूं कोनी। तो इतो के वो बदमाश हो जो भी न के वो आ जी तो दूं कोनी। महाराज, राजा हरिश्चंद्र के पिताजी के नाम तिर सिंह जी हा। विश्वामित्र जी मन में यूं सोच्यो कि बाप चोर है तो बेटो ही चोर होणो चाहिए। बा रूंखा रा छोडा है, तो महाराज पछे वो पछे इतो सत्यवादी क्यों है? तो राजा हरिश्चंद्र, विश्वामित्र जी राजा हरिश्चंद्र की परीक्षा लेने के वास्ते बूढ़ा ब्राह्मण बन गया। ब्राह्मण बण परा, पीली पाग बांध परा, हाथ में लोटो ले परा महाराज। और महाराज राजा हरिश्चंद्र के द्वारे जा परा, यो दोनों हाथ फैलाया। हे राजा, तू दानी राजा है, मेरी लड़की की शादी करनी है, मैं नादारी के मायने हूँ, और तू कुछ दान दे दे जो मेरी लड़की की शादी कर दूं। तो राजा हरिश्चंद्र भी विप्र ने दान देबो करियो। तो वो तो दूसरे रूप में रोज ही नी आबो करियो, कणे छोटो, कणे मोटो, कणे लूलो, लंगड़ो, आंधो, पांगड़ो, तरह तरह का पण रूप बनाया। मांगबो करियो राजा, देबो करियो, देता देता लारे झाक्यो कोनी, खजानो खाली हो। खजानो खाली हुयो वी सीटी राजा हरिश्चंद्र देख कर बोलियो कि बात तो हाची, लूटा उनमा तो गया, लूटा गयो, खजानो खाली हो गयो। और ओ पल्ले कोनी तो रोज नी आवे। जद राजा हरिश्चंद्र आपरी राणी तारामती ने कियो, राणी विप्र द्वारे मांगण आ गयो, कने की है कोनी, नादारी आ गई। देणो या नटणो? जण राणी बोली, राजा, हांदे आवड़ी बात है, देणो तो है, पण नटणो कोई नी। जण राजा कियो, गेली कने की है ही तो को देवां के। जण राणी कियो के मोलगत मांग लो ई महाराज कनूं। ई महाराज ने कह दो कि 5 दिन की माने छुट्टी दे दे, और 5 दिन के बाद में तने है जो मैं देहां। जण राजा हरिश्चंद्र कियो, 5 दिन कठूं आई? के ई सिंहासन ने छोड़नो पड़ी, और कठी जार मोल मजूरी कर बिकणो पड़ी। जणा ईरो दान पूरो हुई। सत में रहणो है, जणा पति देव वो काम करणो पड़से। तो राजा हरिश्चंद्र भी विप्र ने कियो, हे महाराज, 5 दिना की मने मोलगत दे दो, और 5 दिना थारो दान है जको दे दूं। जण बणे कियो, विप्र कियो कि 10 दिना की छुट्टी है, जा, वो लिया। तो राजा हरिश्चंद्र सिंहासन ने छोड़ देवे, और महाराज तीन सदी से हा, 5 वर्ष को पुत्र हो जको नाम रोहितदास और राणी तारामती और राजा हरिश्चंद्र और काशी जी घाट रे माथे बिकण वास्ते निकलिया। तीनों यूं सोचो कि बिकां जणा तीनों एक घरे बिकां, एक घर बिकां ना जणा बोल बतलावण हो जी, राणी हूँ खारी नहीं होची तो राजा उता दई, राजा हूँ घणो नहीं होची तो राणी हारो दे दई, और टिंगरियो कोई छाणो गोचो चुगला इन घर में बिलम हो जाए। अब ये कोई हड़ी कणक बाटण आमण आवे ने मजदूर लोग जो डेरो आपरो हागी राखे, बोल बतलावण हो जावे आपरा तई साथ देवे। अब राजा हरिश्चंद्र सिंहासन छोड़ रवाना हुया। अभी सुटे 5 वर्ष के पुत्र कियो, पिताजी, आ छिया छोड़ तावड़े कीकर जावां? हाँ। जद राजा कियो, बेटा, बिकण वास्ते जावां। हे पिताजी, मिनख बिके काई? के बिके, मजबूरी आजे नी जण बिकणो पड़े। तो जण बेटे कियो, पिताजी, बिको या घरे रहो, मने कोई परवाह कोनी, मने तो भूख लागी, कठी भोजन करा दो। राजा हरिश्चंद्र के थैले के मायने ठंडी रोटी घालोड़ी ही। महाराज, अब रोटी वो हामी तो बारे काढ़ दे, जण विश्वामित्र पाछो साधु पण परो भळ मांग ले, तो रोटी बीने भी देणी पड़ जावे। एक रोटी के मायने तीन सदस्य पोखना करण की वास्ते सोची, जण टिंगर भूखो, जण रोटी रो टुकड़ो तोड़ बेटे ने मुंडे में दियो, जण बेटो बोलियो, हाँ, हाँ, ठंडी रोटी है। आ रोटी मेरे उगले कोनी। तो वो बेटो है जको भूख रुदन करे है। बिसी टेम राजा हरिश्चंद्र मन में यूं सोच्यो, हे राणी, क्या मैं ई दरखत की छिया नीचे बैठा बाप बेटो दोनों विश्राम करां, तू एक लोटो ले परी जाती रे, वो हामी घर गुजरी को है। दो लोटा छाछ लिया जो बाटकड़ी में थोड़ी छप छपा टिंगरी ने रोटी जिमा। तो राणी तारामती ले लोटो गुजरी के घरे छाछ ने जावे। आगे बीरी भेड़ां ही जकी बाखळ के हांदे बैठी उगली करे और गुजरी बाई जी बैठा आंगण के मायने बिलोणो करे। राणी तारामती भी घर की चौकी चढ़ परा घर में प्रवेश हुया, बी सीटे बीरी भेड़ां ही जकी भिड़क परी घर में बड़ गई। भेड़ां भिड़क कर घर में बड़ी जण राणी बी गुजरी कियो, ए काळो खादोड़ी नुगरी, तेरी बगवा पड़े जण मारी भेड़ां है जकी घर में बड़ जावे। जण राणी तारामती कियो, मेरी बाई, क्या ए भेड़ां किरी है? के भेड़ां मारी है। तो घर किरो के घर ही म्हारो। तो भाई कांई खांगा हो गया भई, थारो ही धन है, अर थारे ही घर में पड़ियो है, कोई दूजा ने तो कोई खड़ो भेळायो कोनी, थारे घर में पड़ियो पाछो बारे काढ़ दो भाई, इरो कांई विचार करणो। तने ध्यान है, तने ए चार भेड़ां रो तैं गिरबो करियो ना, मेरे घर में कांई होतो जको बताऊं? के बता। गर्व मत करता गुजरी, इण भेड़ड़ियां रे ताण। 9 लख हाथी घूमता, मेरे पति रे दरबार। 9 लख हाथी घूमता, मेरे पति रे दरबार। आ चार भेड़ां रो कांई गिरबो करके भाई, मेरे घर में 9 लाख हाथी हा, 9 लाख हाथी। गुजरी कियो 9 लाख हाथी होता नी, जकी बाई जी रे नाक में होने की फीड़ी होती। गिड़बान काढोड़ी हाण फिरे ज्यों हपराड़ी फिरो। सेर सेर सोनो बाई पेरती, मोत्यां भरती भार। कोई एक झोलो भाज गयो तेरे घर की छछवार। कोई एक झोलो भाज गयो तेरे घर की छछवार। मोत्यां मोकळे म्हारा कमर जोगती, होनो तो घणो ही हो, पण थोड़ो सो झोलो भाज गयो बाई। छाछ घाले तो थारी मौज, ना घाले तो रावळी मौज। फेर मैं ई नगरी में पाछे मांगां कोनी। गोजरी कियो एक नारळी को मिले नी। राणी बोली, मांगा ही तो कोन तो मांगा कोई नी। निराश हो परी खाली लोटे पाछी दरखत की छाया जावे। जद राजा के राणी बेगी ला, टींगर तो भूखा मर रही हो। जद राणी कियो, राजा, नगरी बड़ी अन्याय है, इस नगरी में न्याय नहीं है। पतिदेव जिता रूखा जितो आपां रे लिए घाटो है, और थाने छाछ वावे वो तो बळोड़े माथे फिटकड़ी छिड़कार आई हो। ई नगरी ने छोड़ दो, जो कुछ भी भोगणो है जको भोग लो। तो तीनों सदस्य भूखा तिसा पड़ता उठता महाराज काशी जी घाट माथे खड़ा हुआ, जद तीनां रा तीन लेवाळ आया। तीनां रा तीन लेवाळ आया, तो राजा हरिचंद के धाबी ठोकी भंगी। विचार कियो, शमशान घाट माथे रात री समय माने ऊभो लकड़ा चीरी, ठीक है, करारो हाथरो है। राणी तारामती ने ब्राह्मण और पुत्र रोहिदास ने मालण। मालण विचार कियो, कीड़ो है तो छोटो, पण भोला री सापड़ की तो चाले की कोन ले जा। तीनां ने तीन डगर देखणा लाग्या नी, जणा राजा हरिचंद मामला गड़बड़ हो गया। विचार कियो, मैं बिका मरां चाहे सौ बात वे, मरां खपां की माने परवाह कोनी, बाकी 5 वर्ष को बच्चो जको नादान है और इने के ठा कितो ही कष्ट दे सके है। ई वास्ते राजा हरिचंद ने शमशान घाट के माने रात्रि के समय में पोरो लगावे। भाई साहब जी, दिन रही बेवा कोई मनु बोले जाका तो रात मट ऊभो रही जे के। शमशान घाट माथे राजा हरिचंद ने रात्रि के समय में माने पोरो लगावे, बठे कारण काई हो, बठे पोरो कां खातर देवे, काई कुत्ता थोड़ा ही बठे को तीपो ढोळिया। बठे काई हो के पुराने समय के माने लोगां कने भाज कोनी होती, पैसा है ही कोनी। चोरी छिपे माने रात्रि के समय के माने दाल के सरसार कर परा दिन के पाछा घर आ जावता। तो रात्रि के समय के माने राजा हरिचंद पोरो देवणो हरू कर दियो, खबरदार है, खबरदार है। अस्ती कोई आती नी जके कनो एक रिप्यो लेणो, रिप्यो ले परो चार कुणा की जमीन चाह के वो रिप्यो मेल परो दाह संस्कार राजा हरिचंद करतो। बा रीत आपां निभावां आज। आपां आज ही नाम चाले वो राजा हरिचंद को। आपां काई करां के बूढ़े बड़े री अस्थि ले जा और शमशान घाट माथे चार कुणा की जमीन चाह के वो रिप्यो मेल परा पछे अस्थि पोढ़ां, संस्कार करां। वो रिप्यो तो आज ही देवां। राजा हरिचंद को नेक है। तो राजा हरिचंद ने भंगी कियो, राजा, 15 दिन हो गया, मैं तने कठी जीमता कोनी देख्यो, तू भोजन ही कठी करे है के? राजा कियो, महाराज, भोजन तो करां कोनी, पण देखां ने टेम लागी, जणा खड़े करां। के पर आज तू मेरे घरे आ परो भोजन कर ले। जणा राजा कियो, किरे घरे? के भंगी रे घरे। राजा कियो, कोनी जीमां। क्यों? के मैं भंगी रे घरे भोजन कर को सकां नी। भंगी रे घर की मैं रोटी जीमां कोनी, थोड़ी सुगिया कर ली। जणा भंगी कियो कि मैं भी तेरे घर को भोजन को करां नी, तो आपां रे घरे भंगी भोजन को करे। जे कोई जीमा ठा कर ले, जे भंगी जीम ले तो कोनी जीमे। बाखळ के माने छाबड़ की पड़ी रही, भंगण की रोटी ले परी जाती रही, ऊंच परी जगह रोड माथे जीम सके, पण बाकी ई बाखळ के माने भंगी भोजन को करे। भंगी भोजन नहीं कर सके। यदि भंगी भोजन करे भी है, भंगी ने भोजन करावे तो के हेर हावणी करे, जकेरे घर में कोई चूल्हो ही नहीं जगे। और महाराज बी भंगी ने घर बुलावे, बिजमानी करे, और महाराज होने को झाड़ू और चांदी की छाबड़ी और धणी लुगाई दोनों बीरे मुंडे में माने मुरियो देवे। जणा भंगी जीमे, नहीं तो जीमे कोनी। हैं? तो भंगी भी तला कर दी कि भाई, मैं भी तेरे घर की भोजन जीमां कोनी, तो भंगी आपरे घर में आज ही को जीमे नी। अब महाराज, राजा हरिचंद कियो, भंगी कियो के तेरे आणे से मेरे पलिंडे में पाणी निट गयो। तो राजा हरिचंद मटकी ले परो गंगा घाट माथे जावे और बठे आपरी राणी तारामती घड़ो ले बा भी आवे। दोनों धणी लुगाई रो मिलाप हुयो। मिलाप हुयो तो सजनो, 5 फुट की पेड़ी के माथे दोनों जणा पाणी भरे, बाकी मजाल है आपस में बातचीत नहीं करे, आपस में बातचीत नहीं करे। तो राजा ने तो भूख लागोड़ी, घड़ो ऊंचो कोनी, ले जार पाछो नीचो, सरे सरे उतरण लाग्यो। राजा विचार करियो, एक आ बाई पाणीड़ो भरे, के ठा हारो दे दे तो घड़ो जो ऊंचा उड़ता पड़ता घरे जाता रहा। राजा हरिचंद आपरी लुगाई ने कियो, मेरी बाई, ओ मने थोड़ो घड़ो ऊंचाईज। राणी कियो, राजा, हूँ तेरी बाई कोनी भलो। का राजा सा के, ओ, या तो राणी है, हूँ थारी लुगाई हूँ। जण राणी कियो के हूँ थारी स्त्री हूँ। राजा कियो, राणी तारामती, काई परीक्षा लेवे, घड़ो ऊंचा दे, मेरो घड़ो ऊंचे कोनी। जण राणी कियो के संबंध अलग है, थे तो भंगी री नौकरी करो, हूँ ब्राह्मण की नौकरी करूं। भंगी ब्राह्मण के मेल कोनी पति देव, घड़े के हाथ नहीं लगा सकूं। यदि थारे सन्मुख आपरे घड़े के हाथ लगा लूं, तो विश्वामित्र अबार ही देख परो कह दी, नहीं, सत में डिग्या कायम कोनी, साबित कर ली। उपाय तो बता सकूं, घड़े ने थोड़ो पाणी में थे बड़ जाओ, पाणी में बड़ जाओ, महाराज कुएं हूँ पाणी आए नी, घड़े ने तीरण परो नेड़ो आ जी, थारे ऊंच लियां। पाणी में घड़ो डूबे कोनी। राजा हरिचंद पाणी में बड़ जावे, घड़े ने तीर परो लावे, तो ले रवाना हुआ। बिसी टेम राणी एक छोटो शब्द और कियो। सत मत छोड़ी रे सायबा, सत छोड़्या पत जाय। सत की बांधी लक्ष्मी, कदई बले मिलांला आय। राजा सत में कायम री, डिगी मती, गोडा टिकणा मंजूर है, पण बाकी नेम छोड़णो मंजूर कोनी। हो सके कदी विश्वामित्र ने आपां लटको करा सकां, तो इने केवे कुदरत। वाह विजय।